सुलभाश्रितपारिजात श्रीवेङ्कटेश चरणौ शरणं प्रपद्ये। आनूपुरार्पित सुजात सुगन्धि पुष्प सौरभ्य सौरभकरो समसन्निवेशौ सौम्यौ सदानुभवनेऽपि नवानुभाव्यौ श्रीवेङ्कटेश चरणौ शरणं प्रपद्ये। सद्यो विकासि समुदित्वरसान्द्ररागः सौरभ्य निर्भर सरोरुह साम्यवाताम् सम्यक्षु साहसपदेषु विलेखयन्तौ श्रीवेङ्कटेश चरणौ शरणं प्रपद्ये। रेखामयध्वज सुधाकलशातपत्रवज्राङ्कुशाम्बुरुवकल्पकशङ्खचक्रैः भव्यैरलङ्कृततलौ परतत्त्वचिह्नैः श्रीवेङ्कटेश चरणौ शरणं प्रपद्ये। ताम्रोदरद्युतिपराजितपद्मरागौ ब्राह्मेर्महोभिरभिभूतमहेन्द्रनीलौ उद्यन्नखांशुभिर्दस्तशशाङ्कभासौ श्रीवेङ्कटेश चरणौ शरणं प्रपद्ये। सप्रेमभीतिकमलाकरपल्लवाभ्यां संवाहनेऽपि सपदिक्लममादधानौ कान्ताववाङ्मनसगोचरसौ कुमार्यौ श्रीवेङ्कटेश चरणौ शरणं प्रपद्ये। लक्ष्मीमहीतदनुरूपनिजानुभावन्नीलादिदिव्यमहिषीकरपल्लवानाम् आरुण्यसङ्क्रमणतः किल सान्द्ररागौ श्रीवेङ्कटेश चरणौ शरणं प्रपद्ये। नित्यानमद्विधि शिवादिकिरीटकोटि प्रत्युक्तदीप्तिनवरत्नमहाप्ररोहैः नीराजनविधिमुदारमुपादधानौ श्रीवेङ्कटेश चरणौ शरणं प्रपद्ये। विष्णोपदे परम इत्युदितप्रशंसो यौ मध्य उत्स इति भोग्यतयाप्युपातौ भूयस्ततेति तव पाणितलप्रदिष्टौ श्रीवेङ्कटेश चरणौ शरणं प्रपद्ये। पार्थाय तत्सदृशसारथिना त्वयैव यौ दर्शितौ स्वचरणौ शरणं व्रजेति भूयोऽपि मह्यमिह तौ करदर्शितौ ते श्रीवेङ्कटेश चरणौ शरणं प्रपद्ये। मन्मूर्धिकालियफले विकटाटवीषु श्रीवेङ्कटाद्रिशिखरिरसीषु तीनाम् चित्तेऽप्यनन्यमनसां सममाहितौ ते श्रीवेङ्कटं प्रपद्ये। आम्लानहृष्यदवनीतलकीर्णपुष्पौ श्रीवेङ्कटाद्रिशिखराभरणायमानौ आनन्दिताखिलमनोनयनौ तवेतौ श्रीवेङ्कटेश चरणौ शरणं प्रपद्ये। प्रायः प्रपन्नजनता प्रथमावगा